तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हव आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत हे। और संगवारी हो, आज हे 8 जुलाई और सुबह के मतलब 9 बजने वाला है जस्ट। 53 होही, 8:53 होही, 9 बजने वाला है संगवारी हो। और ये रहे आलू के चोखा बनात हव मैं हा, आलू के पराठा बनाहूँ मैं हा। तो आप मन ला बैक से दिखलात हव संगवारी हो, ओकर बाद मिलत हव, ठीक। संगवारी हो, देखो आलू के चोखा बनात हव और मैं बनाने वाला हूँ अभी आलू के पराठा। तो आलू के चोखा बनात हे, तो देखो अभी सब्जी चलाहूँ। तो देखो संगवारी हो, मैं यहाँ किचन से अभी आ गई हूँ। आलू ठंडा होही ना, तब तक मैं आटा सानत हूँ। ये देखो आटा ला डरे हूँ और आप मन बने रहो, मैं आटा सानत हूँ। पापा कतना टाइम हे पता नहीं, तो मोला जल्दी से सानना है संगवारी हो। नमक ला पहले मिला लेता हूँ। बहुत दिन बाद बना संगवारी हो हमारे यहाँ आलू के पराठा हा। अभी फिलहाल तो अभी नहीं बने रहिस हे। और आज मन करिस पता नहीं कैसे अचानक से कि आलू पराठा बनाना है, सोचत रहूँ, फिर सोचत रहूँ तब तक तो आलू उबल जी, ठंडा हो जी, ऐसे करके ना फिर ना तुरंत चघा देव। अब उबले उबलाए मतलब उबाल के रख दूँ ना, तब मोर मजबूरी में बनाए ला लग जी, ऐसे वाले हो गई। तब फिर ओकर वजह से ना मैं सीधा उबाले बर रखे हूँ संगवारी हो। और फटाफट अभी आटा सान लेथन, काबर कतनो टाइम भी पापा आ जी, 9 बज गे हे नाश्ता करे बर। ओकर आए से पहले मोर सान के रखना है तो बना के रखना है। अगर वो नहीं आइस ना, तो फिलहाल मैं अपन लिए पहले बना लूँ आलू पराठा, ओकर बाद मैं खा लूँ, ओकर बाद फिर वो आही ना तब मैं बनाहूँ, ऐसे हो सकथे। वरना वो पहले आ गिस ना, तब पहले ओला बना के मैं दूहूँ, तब मैं खाऊँ। बहुत गुस्सा आथे कभी कभी, पता है। वो बोले नहीं दे ऐसा करके ना, लेकिन मैं खाए ल बैठथों तो बना के जस्ट मैं गरम गरम खाहूँ करके, तहन उतने टाइम पापा आ जाथे ना, तहन मोर दिमाग खराब, खाए छोड़ के ना रख देथों पहले, ओकर बाद पहले ओकर बर बनाथों। और तहन सीधा नाश्ता ल पकड़थों और सीधा ऊपर में जाथों, आराम से खाथों। मतलब बहुत दिक्कत हो जाथे, कोई आ जाथे तो फिर मम्मी चिल्लाथे, आ जाथे ना, बैठे रहन दे कर एक कनी, ते खा ले कर ऐसे करके, तो अच्छा नहीं लगे ना, तो ओकर वजह से आ जाथे पहले दे देथों। और बहुत होथे, हाँ, अक्सर ऐसे होथे मोर साथ। मैं काम करत रहूँ, आराम से मस्त काम करूँ, सब रूम ला सफाई करूँ, तो पूरा जितना भी है, मतलब ना, एकदम सफाई से काम करूँ, ऐसा कर, वही दिन एकदम जल्दी आथे, तहन मोर सब काम ला छोड़ के पहले ओकर बर नाश्ता बनाए लगथे, तो एकदम दिक्कत हो जाथे, पता है। और हमर तरफ संगवारी हो, रात को बहुत ज़्यादा बारिश होइस हे और मैं हा सुबह नहा हूँ, लेकिन कपड़ा नहीं धो हूँ, मंदिर गे रहे हूँ, आ हूँ, घर में पूजा पाठ करे हूँ और पूजा पाठ करे हूँ संगवारी हो ऊपर में और नीचे में भी करे हन। तो ऊपर में भगवान रखे ना मन ना, तो ऊपर में सबसे पहले करे लगथे, तो ओकर वजह से। और फिर नल खुल गिस हे, नल ना नहीं पता संगवारी हो, अभी थोड़ा देर से नल ह खुलत हे, तो दिक्कत हो जात हे। नल ह मतलब खुली नहीं खुली, खुली, कल नहीं खुलने वाला रहिस नल ह, पता है, मतलब थोड़ा देर से खुलिस नल ह, तब मोला लगत रहिस भाई कि अब नल नहीं खुले ऐसा करके। तहन ओकर बाद ना बोलिस हे बगल वाली, थोड़ा देर में खुलही नल ह ऐसा करके, तब मन ला तसल्ली लगिस। तब वैसे होथे नल, गर्मी के दिन में जितना परेशान नहीं करिस ना संगवारी हो नल ह, उतना ना अब ज़्यादा परेशान कर देथे एकदम। मतलब ना बरसात के वजह से कुछ बिगड़त हे, कुछ वो होथे। गर्मी के दिन में चल समझ आ, गर्मी हे त ओतेक के मतलब नल चालू करही त ओतेक पानी लगही सब झन ला, तो मोटर चलही, चलही त पानी ज़्यादा खींचही त टंकी में पानी नहीं जाए, ऐसे वाला बहुत प्रॉब्लम होथे। लेकिन ना पता नहीं गर्मी में उतना प्रॉब्लम नहीं दिसे जितना अभी मतलब दिक्कत होथे। और आज तो मैं मोटर वोटर नहीं लगा हूँ, वो जबरदस्ती मम्मी ह मोटर ला लगा के भरे कर बोलथे, त मैं ये करथों, वरना ना नॉर्मली ऐसे ना चल जाथे थोड़ा बहुत, लेकिन वहाँ कुल मिला के कितना मिनट पे, 25 मिनट तक ही नल खुले रही, ज़्यादा से ज़्यादा आधा घंटा के अंदर, ओकर से ऊपर नहीं खुले। और दिन भर में एक बार नल खुलथे, और सुबह टाइम। अगर तैं उतना टाइम मिस कर देस ना पानी भरना, या तो थोड़ा देर से रुक जाबे 5 मिनट, अभी तो खुले, 5 मिनट 10 मिनट बाद भरूँ कभी, वैसे के लायक नहीं है, तुरंत बंद हो जाही, पता नहीं चली। मतलब जितना टाइम खुल गई तो पहले से नल में मतलब पाइप फंसा के रखे लगही, या तो मोटर जो भी, मोटर या तो पाइप जो भी फंसाना है फंसा के रखहू, ओकर बाद फिर नल खुली और डायरेक्ट सीधा ड्रम मन में जो मन में भरना है भरना चाहिए, ऐसा वाला है। त चलो दीदी कॉल आथे, मैं बात करता हूँ, ठीक। तो संगवारी हो, मैं आप मन ला अभी बताहूँ ना, दीदी के कॉल आथे करके। और तो दीदी के कॉल आ रहिसे, मैं सुबह कॉल करे रहूँ, कल मैं कॉल भी करे रहूँ दो बार, तीन बार, चार से ज़्यादा मैं कॉल करे हूँ। सुबह सो के उठे हूँ तब कॉल करे हूँ, दोपहर में कॉल करे हूँ और 10 या 11 बजे फिर कॉल करे हूँ और शाम को 4 बजे करीब कॉल करे हूँ, फिर नाइट में भी कॉल करे हूँ, लेकिन एक भी बार लाडो से वीडियो कॉल, ना ही नॉर्मल कॉल, कुछ भी कॉल में बात नहीं होइसे। त आज फिर मैं सुबह ना, 7 बजे से पहले मैं जब पूजा करके आए हूँ ना, तो मोबाइल चार्ज में से निकाले हूँ ना, तहान कॉल करे हूँ, तब भी मतलब लाडो सोए रहिसे त। और ओकर बाद ना अभी ना दीदी कॉल करिसे तो वीडियो कॉल में अभी बात होइसे, कल से लेके बात नहीं हो रहिसे, मतलब परसों बात हो रहिसे लाडो से, ओकर बाद से एक भी बार बात नहीं हो रहिसे। त अब कॉल में बात होइसे संगवारी हो। और संगवारी हो, मोर यहाँ नेटवर्क प्रॉब्लम ज़्यादा है, बहुत ज़्यादा। अभी मतलब मैं घर ही हूँ, यहाँ नेटवर्क ठीक रहा है, लेकिन अभी बरसात है ना, तो नेटवर्क नहीं पकड़त है, तब वीडियो देर हो जाथे, जात नहीं, बहुत देर हो जात, ज़्यादा ही। 50% नेट यूज हो चुके हैं और अभी तक में कतना परसेंट मन पता है, मतलब वीडियो अपलोड होए तेला बता, तो 75% वीडियो अभी अपलोड हो है, ओकर से ज़्यादा नहीं होए और 9 से ज़्यादा हो गए हैं। 9 बज के 10 मिनट हो गए संगवारी हो। तो चलो, मैं जात हूँ, रोटी बनात हूँ, बात करत हूँ, पता है ओकर। और वहाँ किचन में रहबे ना, त कुछ भी ना ऐसे बनात रहबे तो देखथे ना लाडो, त दे ऐसे बोलथे ना, त ओकर वजह से ना किचन में नहीं रहूँ, यहीं पे आराम से बैठ के बनात रहूँ। त फिर आटा ला ऐसे दिखलाहूँ ना, त ऐसे कराथे। बहुत जो हो गई एकदम, मतलब नौटंकी हो गई एकदम। ज़्यादा नहीं बनाओ, फिलहाल इतना ही बनाना है मोला। त चलो, मैं बाद में मिलथों संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। और देर हो जाथे वीडियो आए में संगवारी हो, त देखे करो, तब भी से थोड़ा टाइम निकाल के, 5 मिनट 10 मिनट निकाल के देख ले करो संगवारी हो। और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करे करो और बिना स्किप करे देखे करो संगवारी हो। बिना देखथो और स्किप कर करके देखथो, तब भी मोला पता चल जाथे कि स्किप करके देखाथे। और कोई नया आथे, कोई मतलब नया, मतलब जो अचानक से मोर वीडियो देखिस, वो देखी ना कतना मिनट तक देखथे वीडियो ला, वो भी मोला पता चलथे। तो आप मन बिना स्किप करे देखे हो संगवारी हो। अतना मेहनत से बनाथन वीडियो ला, एडिट करना, टाइम निकाल के वीडियो बनाथन। देखो, काम करत करत वीडियो बनाथन ना, और टाइम निकाल के भी एडिट करथन, थंबनेल बनाथन, ये होथे, वो सब चीज़ वीडियो अपलोड करे बर भी दिक्कत होथे। और अभी बहुत दिक्कत हो जा, कॉल में अगर बात करत रहिबे तो वीडियो हो ना, मतलब वो हो जाथे, अपलोड नहीं होए, नेट ही नहीं चले, ऐसे होथे। त अभी दीदी से बात करत रहो ना, तो नेट बिल्कुल नहीं चलत रहिस, अटक गे रहिस हवे, तो वीडियो अपलोड नहीं होत रहिस। अभी रखिस ना, तो जस्ट फिर जल्दी फास्ट अब वो वैसे अपलोड होइसे। तो चलो बाद में मिलथों संगवारी हो। तो संगवारी हो, देखो आलू के पराठा बन चुके हैं और मैं अब खाने वाला हूँ। तो कौन कौन ला खाना है खा लो और मैं भी खात हूँ। तो चलो खा के मिलते हैं। तो संगवारी हो, रात हो चुकी है, रात के 9 बज के 1 मिनट हो चुके हैं। और संगवारी हो, मैं दिन भर आप मन से मिले नहीं हूँ। सुबह इतना लॉन्ग हो गई रहिस वीडियो हो, तब मैं वीडियो के एंडिंग करे बर आ हूँ। तो वीडियो के एंडिंग करत हूँ। अगर अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर कर लो। और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट। और संगवारी हो, कल जरूर से ना आप मन ना 11-12 बजे मोर एक ठो और वीडियो है, वो देखो और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो। बता। ठीक, बाय।